एला धर तो रे। अरे चल ना भैया, बिकट टाइम के घुचुर पुचुर करत हस तैं हा। अरे रुक ना, क्रीम वाला चुप रहन दे रे। सारा फेर कोन बिल होरे पर लगा दिस। हेलो। अरे चल ना यार, का करत हव तुमन ह, दिमाग खराब करत हव। अरे आवा ना रे, जल्दी निकले बर टाइम होवत हे, पर कहाँ हो? अरे एदे क्रीम बस ला चुपरत हंव यार, होगे बरतिया मन तैयार। होगे सेवक, लेट होवत हे, जल्दी चलो। हो दे निपोर, अब गाड़ी ह निकलत हे, निपोर चाटो। निकलत हे। जय। अरे यार रुक, रुक नहीं दे, आसन भाई, रुकवा गाड़ी रुकवा। भाई के, पैदल आओ सारे हो। सारा हो जाओ। चल भी चल। चल तो रे, यामा निकलत हे। चल, चल, चल भैया। ए, रुका जी, टोपी गिर गे रे, टोपी गिर गे रे। ए, रुका रे। बैठ तो, जल्दी बैठ तो। अरे, बड़े फोन न रे, सारा सुरसुरहा। चार ठन फोड़त होगे, चार। ए, फटाका म दमे नइ हे, नहीं तभी तक ओकर घर तक सुनाई देतिस, त परघौनी नइ आ जातिस जी। त लपर लपर मत मार, चुपचाप रही पकमा। अब बने कहा धने सर, ये गांव में बरात आहन, अब एक भी फटाका हमन नहीं फोड़त, घर वाला मालूम चली का हम। फुसका लाई परघाय बर। त जा तो उसी पर देखबे सियान मन, लड़बाजी मत कर। लइका सियान ला संभाली। साले टूरा बहुत लपर लपर मार। बने कहा थे। सब तो ठीक हे यार। सब बढ़िया नाचत हे अपन। ए, ओ दे भैया पान ठेला, चल ना दूधी पान चाखते। ए, पान बना जी, मस्त रंगरसिया पान बनाबे, मुंह लाल हो जाए। साले गांव के मन भेड़े का रे यमु। मजा है, ठीक है। अरे बना निपोर, पिंवरा पर गे हे। 5 मिनट रुक जा। ये काबर टेंशन लेते बाबू, आओ। अरे तो सारा परघौनी आ गे रे, मैं जल्दी बनाने आते हैं। अरे आइटम में लगे हे चार पचास पचास, तोरे भर में आइटम हे तैसे। ए सुन ना, ये तोर बाप के ठेला नहीं है, ठेला मोर हरे। यहाँ मोर राज चलथे, समझे? पर गाँव बरतिया कस आए ना त परसर हे कर बतात हँव मैं। तो हिसाब हो जाही बीच में। का हिसाब हो जाही? अरे बनात तो हँव का पान? नहीं, वो तो ते बनात हस, अभी ते बोले पर गाँव के बरतिया हिसाब हो जाही, का हिसाब हो जाही? अरे ते काकर गाँव में खड़े थे? अरे हम कोनो गाँव खड़े रहन जी, अपन इलाका में कुकुर भी शेर होथे। हाँ। ते कुकुर हस का? अरे जबान संभाल के बात कर, बतात हँव मैं। वेक्के झापड़ के होई सार। अरे रुक, छुड़ा दे बतात हँव मैं। अरे दादा रे। अरे बाप रे। ए, सारा बेटा तुमन मोर माथा ल फोड़ देव। रहने सारा मोर बाबू बनात हे, तू ही हिसाब करी तू। सारा मोर माथा ल फोड़े ना, रहा ना अभी आवत हँव। जबो रे, चल तो। सुन ना, लेटर होगे तइसे लगथे। लेटर? आधा लेटर मिल गे। अरे बवाल होगे, एक झन के माथा ल फोड़ दे हँव। हाँ? का बात है, का है? अरे बाप। कभी है? तो पारा को तू भागी तू जा। अरे दादा रे, दादा धर के आवत हे चाचा। सुनो, सुनो गांव वाले हो। अरे दादा रे।